1, 2, 1, 2, 3, 4। एक बार दोनों हाथ ऊपर उठा के जोरदार ताली बजा दी है संगवारी हो। आय हाय, जान ले लेबे। एक बार एल्बम स्टार, सैकड़ों एल्बम में हीरो के रोल करने वाले, छत्तीसगढ़ का यूट्यूब की दुनिया का बेताज बादशाह, हमर भाई सन्नी मिरी जी के लिए एक बार जोरदार ताली बजाओ। जेन आही मोर सुरता ए मोर जान, जेन गाना सुने, वो गाना के हीरो के रोल करे हे। अइसन अइसन 300-400 एल्बम के हीरो के रोल करने वाले सन्नी मिरी भाई के लिए एक बार जोरदार ताली बजाओ, जोन आप मन के मया दुलार पाए बर आए हे। एक बार हमर भाई सनत मलिंगा के, ए मलिंगा के ना छोटे भाई हे, एक और बार जोरदार ताली बजाओ। बहुत ही बेहतरीन। मैं दोनों के तारीफ में ज्यादा नहीं बताऊं, अतके बताहूं, छत्तीसगढ़ मा केवल अउ केवल दू झन हैंडसम रहिथे। छत्तीसगढ़ मा केवल अउ केवल दू झन हैंडसम रहिथे। पहला हैंडसम हे मैं, अउ दूसरा हैंडसम हे मैं। दोनों झन ले मैं हों ना, मोरो बर ताली बजाओ। बहुत सारे छत्तीसगढ़ी फिल्म मा काम करे, बहुत सारे छत्तीसगढ़ी फिल्म मा देखे हो। अभी एक ठो फिल्म आ रहिस हे, हंडा फिल्म, कोन कोन देखे हो? हंडा, ओमा मैं नहीं हूं। हमर आने वाले फिल्म हे गले लग जा मोर जान, जेन बहुत जल्दी रिलीज होने वाला हे। तो आप सबके साथ, तहूं खड़े हस, तोरो नाम बताना हे। एक बार हमर मंच के हीरोइन सुधा तिवारी, एकर नाम हे सुधा तिवारी। एला नइ हे कोनो बीमारी, एकर अलग हे चिन्हारी, घर म दू झन लइका मारत हे किलकारी। एक बार सुधा तिवारी के लिए जोरदार ताली बजाओ। बहुत ही बेहतरीन, बहुत ही सुंदर। सुन ना सुधा, अरे संतरा ला देख ओमा कतका रसा हे, अरे संतरा ला देख ओमा कतका रसा हे, अरे पगली दारू ले जादा तोर आँखी म नशा हे, दारू ले जादा तोर आँखी म नशा हे। छतरा। हाँ। तैं दारू पियच नहीं यार, कइसे जाने कि दारू कतका नशा होथे? हाँ? आय? तैं दारू पियच नहीं, कइसे जाने दारू कतका नशा होथे? अब पियइया मन घुलडे रथे। हाँ। मैं खड़े रहिथंव। महसूस करे हो कहिथे। महसूस। थोड़ा हाइस दे यार, बैठ, बैठ, है ना, बेस थोड़ा बढ़िया। तब पूजा के आँखी म कतका नशा हे? एकर म ना एक गांजा के नशा हे। एक गांजा के। एक बार पूजा मेहरा के नाम से ताली बजाओ। संगवारी हो, सपोर्टिंग करना हे, है ना? पैसा दे के आए हो यार। बहुत बहुत धन्यवाद। ए कुम्ही गांव के आयोजक के, बहुत ही सुंदर ये आयोजन ला रखे हे, कार्यक्रम ला रखे हे। अउ अइसना ये महाराष्ट्र के टूरी हे, जेकर नाम हे सुधा तिवारी। एला उहें लाए हंव मिस कॉल म, ना वो? त एक झन तो एकर संगीत हे, तैं काला लेबे? एला लेबे? एला लेबे? काकर जोड़ी हे? तोर हे कि काकर हे? अच्छा, ये बता, एती आ। आप मन सेलेक्ट करिहा, एकर जोड़ी कोन बन सकत हे? तैं हा? अरे यार, एकदम निमुसी करा दे। ए दे आथे एक झन, चंदैनी गोंदा। ए दादा रे, तोर हाय बाय म ना निपट जही मन। ओ तो हमर पुलिस प्रशासन ह वर्दी लगा हे, वर्दी ल उतार देबे का वो? हैं? चल, सेलेक्ट कर ला भाई अपन अपन ला, है ना? ठीक। हे आही मोरे सुरता ए मोरे जान, त मार देबे मोला मिस कॉल वो। अउ कभू मिले के मन करही, त आबे मोरे कुम्ही गाँव मा वो। हे आही मोरे सुरता ए मोरे जान, आही मोरे सुरता ए मोरे जान, त मार देबे मोला मिस कॉल वो। क्या बात! एक बार दिवाकर, वासु दिवाकर के नाम से जोरदार ताली बजना चाहिए भाई। हम पहली मंच करत हे हमर, है ना? अउ कभू मिले के मन परही, त आबे मोर कुम्ही गाँव मा वो। कभू मिले के मन परही, त आबे मोर कुम्ही गाँव मा वो। अउ कभू मिले के मन परही, त आहूँ तोर गाँव झाल रे। कभू मिले के, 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 कभू मिले के मन करही, त आहूँ तोर गाँव झाल रे। कभू मिले के मन करही, त आहूँ तोर गाँव झाल रे। क्या बात दिवाकर भाई। ए बिल्हा मोड़ के पान ठेला मा पूछ लेबे रे गोरी। बिल्हा मोड़ के पान ठेला मा पूछ लेबे रे मोटी। गाँव बगल बुड़सरा धाम हे, आगू मा भरतोरी। गाँव बगल बुड़सरा धाम हे, आगू मा भरतोरी। ए बिल्हा मोड़ के पान ठेला मा पूछ लेबे रे गोरी। बिल्हा मोड़ के पान ठेला मा पूछ लेबे रे मोटी। गाँव बगल बुड़सरा धाम हे, आगू मा भरतोरी। गाँव बगल बुड़सरा धाम हे, आगू मा भरतोरी। दिही तोला मया भरपूर टूरा मन। अरे दिही तोला मया भरपूर टूरा मन, नइये गाँव मा दुकाल वो।